चलिए आए हम गाय कलाकार अनूप गिरी तमाम भोजपुरी श्रोता समाज के प्रणाम करतनी और आप सबके बीच अनूप गिरी एंटरटेनमेंट चैनल से और आप सबके बीच में ये गीत भेजतनी। हमरा आशा बा कि सबके प्रेम से हमरा मिली। देखिए आज के समय ऐसा हो गया राकेश भैया कि जितना कुल हमने के यहाँ पशु पक्षी में गिद्ध रहले वो गिद्ध लोग न पाता हो गई। काहे कि 84 लाख प्रकार के जोनी होला, जौना में से 83,99,999 जोनी के बाद एगो मनुष्य के जोनी महान होला। भगवान हमने के वो जोनी में भेजले बानी, लेकिन आज के समय देखते हुए हम सबके बीच में एगो गीत परोसता नहीं। वाह मास्टर। जय हो जय हो। जितना गिरगिट भी रंग न बदली, जितना गिरगिट भी रंग न बदली, उतना रंग बदलता आदमी। देख चिल गिद्ध न पाता भइल, देख चिल गिद्ध न पाता भइल। काहे की गिद्ध हो गइल आदमी, काहे की गिद्ध हो गइल आदमी। जितना गिरगिट भी रंग न बदली, उतना रंग बदलता आदमी। देख चिल गिद्ध न पाता भइल, देख चिल गिद्ध न पाता भइल। काहे की गिद्ध हो गइल आदमी, काहे की गिद्ध हो गइल आदमी। और का मास्टर गीत के अंतरा के भाव लागल। 184 में देखी भगवान जी आदमी के ही बनवनी महान जी। 184 में देखी भगवान जी आदमी के ही बनवनी महान जी। और का धर्मेंद्र बाबा ज्ञानी दानी स्वाभिमानी भी हो, ज्ञानी दानी स्वाभिमानी भी हो। अब गुमानी भइल आदमी, देख चिल गिद्ध न पाता भइल, देख चिल गिद्ध न पाता भइल। काहे की गिद्ध हो गइल आदमी, काहे की गिद्ध हो गइल आदमी। जय हो। देखिए हमनी के मनुष्य जोनी में आइल बानी सो। ये दुनिया के मालिक परमपिता परमेश्वर मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी भी मनुष्य रहने।
भगवान कन्हैया भी मनुष्य रहनी, तो वो लो आदमी रहनी लो, आ हमनियों के आदमी बानी सब। विचार करे एक बार ऋतुराज बबुआ विशेष करके रहुआ ध्यान दे। आदमी रहनी कृष्ण राम जी, ई होलो हो राम रही माया सराम जी। आदमी रहनी कृष्ण राम जी, ई होलो हो राम रही माया सराम जी। और कालोक बाबा सतकर्मी अधर्मी भी हो, सतकर्मी अधर्मी भी हो, अब कुकर्मी भइल आदमी, देख चिल गिद न पाता भइल, देख चिल गिद न पाता भइल, कहे कि गिद्ध हो गइल आदमी। हो गइल आदमी। बन रहा मास्टर मास्टर, यह कलाकारी है राकेश भैया, क्या बात है। और का बबुआ गीत के अंतिम पद लागत राकेश भैया, हमरे गुरु जी लिखता कौन भाव में। बड़ी मुश्किल बाटे कोई पहचान जी, बड़े परेशान देखी वीरेंद्र चौहान जी। सबसे बड़ा चीज बा पहचान कर, मुंह में राम बगल में छुरी, बेटा है राम तो काट मुड़ी, है जमाना बाजी। मनुष्य के पहचान हमनी के करे के बा, मुखौटा दूसरे बा, दिल में दूसरे बा। यही से हमारे गुरु जी कही बड़ी मुश्किल बाटे कोई पहचान जी, बड़े परेशान देखी वीरेंद्र चौहान। और का बबुआ लिख न पाई है ये कवनो कवि, लिख न पाई है ये कवनो कवि, जितना छवि के भइल आदमी,